लइका, जवान, बुढ़वा, सियान, दीदी, बहनी, महतारी मन सुनव, हमर गांव के सरपंच पंच मन फैसला करे हे कि गांव म कोनो भी प्रकार के मंद, महुआ, नशा, मांस, मच्छी पीना, खाना मना हे हो। अउ संगे संग बाहर के मनखे ला हमर गांव म बिना अनुमति के आना मना हे हो। मछरी हे, मछरी हे, मछरी हे, ताजा ताजा मछरी हे। का का मछरी राखे हस भैया? रोहू कतला तो हे। कैसे किलो लगाए हस गा? 160 रुपये भाई। 160 रुपये किलो? हाँ भैया। बर्फ वाला मछरी के? नहीं भैया, अभी दरघट्टा लाए हूँ। चल सर, हम मछली बेचत हन। अरे भैया, अभी तत्काल लाए हैं जी। कोई नहीं लेना मछली, चल। सब मछली मैं खरीदूँ। अरे मैं खरीदना मछली है। कै रुपया लेबे? चल, एक चुटकिन तो ले। अरे यार। ओए, किसी को नहीं लेना है मछली, सब भागो यहाँ से। अरे भैया, साइकिल की। 6 रुपया बता, तुरंत बता, अभी खरीद दूँ। पैसा कितना? पैसा मोर कर बहुत हे। 160 रुपये लगा भैया, पैसा ले का? अरे भैया, साइकिल गिर जाए यार। ओ, मोर घर में ले चल। हाँ, ठीक है भैया, ठीक है। मोर घर में ले, ठीक है ना, सब मछली खरीद लूँ मैं। अब पैसा के था? ले बढ़िया तेल ले, ये मंदरस हे, लो बढ़िया तेल ले ले, ये। जोहार ले मालिक। जोहार ले मालिक वाले, त कैसे आ रे? रेंगत आए हूँ। अरे, मोर कहे के मतलब हे, काकर ऑर्डर ले आए? हो, मोर ऑर्डर ले आए हूँ, मोर मन के आए हूँ। अच्छा, अपन ऑर्डर, अपन अनुमति वाले हस, त इहाँ निकल, चल, जल्दी निकल, चल, चल, जा। हे, कोन मेरा लिखा हे कि इहाँ बिना अनुमति के आना मना हे? अच्छा, ये बता, काय बेचत हस? मंदरस बेचत हंव मालिक। अउ काय बेचत हस? ये बढ़िया तेल हे। वो भी बिना ऑर्डर के? लाइसेंस बता। का के? अरे, जोन बेचत हस तेकर। नी हे। त आईएसआई मार्क बता, वो कोन फैक्ट्री ले बने हे? मोर फैक्ट्री ले बने हे। हाँ, त ओकर प्रमाण बता। ये ले देख ले। मैं कुछ नहीं जानूं यार। तोर साइकिल, गठरी, मोटरी सब ला सकेल अउ इहाँ से चलते बन। तैं इहाँ नहीं बेच सके। चल जा, जा। हो, एको जगह। बिल्कुल नहीं। हो, तोर घर में भी बाज पार्टी, तोर घर के लोग रहिकन भूख मरती त जानते थे। अरे रुक, काय बड़बड़ात हस? हो, तोला तो सरकार ह 10 एकड़ कोटवारी के जमीन दे, पर्ची पीछे 6000 रुपया पेंशन मिलत हे, हमला का मिलत हे? कैसे नहीं मिलत हे? काय मिलत हे? हाँ, चाउर नहीं पात हस? हो, चाउरेच म का हो जात हे? कपड़ा लत्ता ओनहा साग झालर ला कोन ह दिही? त ओकर बर कमाबे नहीं जी। हो, कहाँ कमान देवत हे? जा शहर म देखबे, ओ कबाड़ी बिनइया, चाय बेचइया, जमे कलाकार, नाचा गाना के गवइया, सबे भूखन मरत हे। मैं कुछ नहीं जानों यार, तैं इहाँ नहीं बेच सकत। चल, निकल, निकल, चल। हो, जाथन, जाथन। ओ, भला लागे। ये चांदी। लिचकी हो, लिचकी हो, लिचकी हो। कहाँ मर गे टूरा के दाई रे? ओ, कहाँ गे रे लिचकी? का होगे, निचट नरिया होवत हस? इच मेर तो हावा। आगे तैं बेच डारे? ओ, कहाँ ला बेचन दिसे? ओ कोटवार ह भागो, भागो, नी बेचन देवों कहत हे। नहीं बेचन देवत हे, हाथ पाँव नहीं जोरे रहते, भिंदोल नहीं। ओ, मोला भिंदोल कहिथस रे धमकी। कहथस रे चेमटी, तोर दाई भिंदोल, तोर ददा भिंदोल, तोर खानदान भिंदोल। मोर खानदान ला कहाँ खास? करिया भैंसा। अरे करिया भैंसी, ए कारी भैंसी। ओए करिया भैंसा। ए गोबर्री। ए गोबर्रा। ए छुछमुही। ए छुछमुहा। ए तोला कोलिया चाबे। तोला कुकुर चाबे। ए तोला हुर्रा चाबे। तोला बिलई चाबे। ए तोला केकरा चाबे। तोला मैं चाबे। ए डेकी ह डोकरा ला चाबे, ले देख ले वाला। गोदना गोदे ला जा कथस, रीठा बेचे ला जा कथस, नाचा म नाचे ला जा कथस, एको दिन डेरा म बैठा के खवाए हस? ए, तोला धमकातिस त जानते कसना कोटवार हे तेला। चल तो मैं देखिया कसना कोटवार हे, चल मैं हो, चल ना, चल ना। चल ना, चल ना, कइसे बेचन नइ दिही, देखबे त। ओ, चल ना, बड़ देखावत हस। चल, चल, चल। ले बोधिया तेल, बोधिया तेल, बोधरा से। ले बोधिया तेल, बोधिया तेल, गैस के बोतल फुग्गा हे। ए गोदना गोदारी ठोले, गोदना गोदारी ठोले। गोदना गोदारी ठोले। ले बोधिया तेल मंदरस हे। गोदना गोदारी ठोले। का हाले आगे मोर हकला मारे बर। गोदना गोदाथे, बोधिया तेल बेचाथे, मैं काला बेचहूँ? ओ, ते कइसे मोर गंवई मा बेचे आए हो? का कहिथे तोर गंवई? ये गंवई में मोर दादा, मोर बाबा, मोर काका, मोर काकी, मोर दाई, सब गोदना गोदत रहिस, बोधिया तेल बेचत रहिस, मैं बेचहूँ। बेचो कहिथे तोर गंवई, इहाँ तो मोर बाबा बेचिस, मोर दादा बेचिस, मैं बेचत हों, मोर लइका बेचही, मोर खानदानी गंवई हे, मोर गंवई हे। ओ, ये मोर मामा दादा के गंवई हे। ओ, तोर दे थोर उजू में तो। मोर पारा में आके तंग करत, बहुत ज्यादा ते हो। ते ह कहाँ के अस, इहाँ के गोदत हस, मोर कमई ल खात हस। मोर कमई नइ खावत हस, समझे चेपटी, मोला मत बोल। ए, चल जा, मोर मोहल्ला। मोला कइसे तो धरे हस? ए, चल, चल। मोरे तक कइसे लगा हस? मोर मोहल्ला रे, मोर कमई ल खात हस, मोर कमई ल खात हस। जोहार भैया, जोहार। अरे, सेठ जी, अरे, सेठ जी, ए तोर कुआं रे, झाड़ हो रे। तीर मजा आ जाए करो तो। ओ, भैया ए मोर। तू बेरा। फोकट, फोकट झगड़ा हो। ओ, खुश रे रह। तैं फिर से आ गए। आ बेटा आ, तोला ए पइत नी छोड़ंव, सीधा थाना म मिलाहूं बेटा, तब पता चलही लॉकडाउन काला कथे। ओ चल रे, धर रे चेपटी। ले ओ चल, चल, चलो भैया, ओ चल, चल। चलो, चलो। ओ सीधा बाजार में जाबो, डेरा लगाबो, बेचबो। चल, चल। अरे, तैं फिर आ गे, उहू म पूरा परिवार के साथ। ए पारी तैं नी बाँचस बेटा। बेचन दो ना मालिक। हैं? तैं पूरा कोरोना ला पकड़ात हस बेटा। ए पारी तोला बात करही ना त समझ में आही। कोन कोरोना ला पकड़ात हे? अंधरा के मूड़ फूटे पथरा ला दोष। कइसे कहे रे? ये कोरोना ला कोन बगरात हे? कोन बगरात हे? या तोरे सही बड़े आदमी मन तो बगरात हे, जे विदेश ले आके ये कोरोना ला बगरात हे। अउ हमन का, हमन तो देश नहीं देखेन, विदेश ला का जाबो मालिक? ए कोटवार, बेचन दे, नहीं तो तैं नहीं जानत, मैं कसना देवारिन तेला। सुआ के सोहनी अउ देवारिन के मोहनी, मोर मारे ल नहीं बाँचस। ए, काय? अरे, हटाओ रे, हटाओ, हटाओ, हटाओ। मैं औरत से बात नहीं करूँ। ओ, ए दिया ना भाई। कोटवार के तो फूट गे। ओ, काय फूट गे? कोटवार के पसीना। ओ। अरे, अब नी चले तुंहर फंडा, अब चलही ये कोटवार ठुक ठुक सिंह के डंडा। अब तुमन ला बत्ती परवाहां, तुमन मोर कहे ला नी मानत ना, गाँव के सरपंच ला जाके फरियाद हंव, तब तुमन के पता चलही। हो। हाँ, मैं जात हंव। चल, जा, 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 जा। देखे, हाँ, देख लूँ। सरपंच ला। हो, जा, चल, जा। चल, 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 हो। ओ, चल वो। चल ना। ओ, मुहल्ला जाबो। जय राम कोटवार। जय राम। जय राम। दुरिहा में बइठा, दुरिहा, दुरिहा में बइठा। ए, सरपंच जी, हवस का जी, सरपंच महोदय? कोन हो जी? आओ भाई, अंदर आओ। मैं हूँ कोटवार। अंदर आओ, अंदर। जय हिंद। कोटवार। हाँ। कैसे आना हो जी कोटवार? बताओ, सब हाल चाल ठीक है? का हाल चाल मैं बताऊं सरपंच महोदय? हाँ, जो मुनियादी कह रहे थे, मुनियादी करे हो? अब मुनादी तो एक घर का कहूं सरपंच जी। आज मुनादी करे हो। भाई, कछु मतलब होथे मुनादी करे के? ऐसे नहीं मानत हे का? अरे, कोकरो समझ में नहीं आते। मतलब मुनादी कर करके परेशान हो गए। कभी मछली वाला आ जाथे, कभी भाजी वाला आ जाथे। वो साले देवार ह तो मोर कान पकड़ के नाके में बैठे हे पूरा। अरे, प्यार से समझाते नहीं जी कोटवार। प्यार से का सरपंच महोदय, मैं प्यार से तो नहीं, कई किस्म के समझा रहे। फिर मैं समझा समझा थक गया दादा। अब वो ना आपे मन हर सकिया, आपे मन से बने, मैं नहीं सकता। तो से नहीं मानत हे, नहीं मानत, जब बुला के ला लो। हाँ, ये बात। जय राम। जय राम। जय राम। जय हिंद, जय हिंद, बैठा। कैसे जी सरपंच? हाँ, बताओ, कैसे आना हो इसे? कोई शिकायत लेके आए सरपंच जी, गांव में अतेक बड़े हादसा हो गया, घटना टलत जाथे। हाँ। अब आप मन कुछ बताबे नहीं करत भाई, हमन ला कुछ सोचबे नहीं करत, समझबे नहीं करत। भाई, भाई, हमू कुछ बताता, लेके चलता, तब हमू समझते जी, हमू जनता के ऊपर में हन, हमू पंच हन, हमू ला दे हे वोट, वोट दे के जिताए हे हमला। अउ उनका के काम ऐसे होथे, ऐसे होथे, तो पते नहीं पंच के, तो ओकरे पर शिकायत लेके मैं आप मन करा आए हूँ। सुनाओ, सुनाओ। भाई, हमू मन वोट दे हो आप मन ला, हमू जनता वोट दे हे, भाई, तब आप ह जीते हो, हम ह जीते हैं, आप मन हमला कुछ समझते नहीं है। लगत हे कि आप मन हमला गोटी पंच समझ के ध्यान नहीं देता, कुछ भी चीज हमला बतावा नहीं। अउ गांव के जनता हमला कांव कांव करत हे, हमर वार्ड के जनता हमला कहत हे, तब कैसे अपने बनही सरपंच जी, बतावा। ऐसे आना हुई। अच्छा, ये बता सरपंच, वो मछली वाला एक किलो अपने घूस खा रहे थे, आप पकात रही है, वो देवार है, सुबह बना रहे, हम लोग पकात रही है। तो बैठो। तुमन ला मैं हा कोटवार द्वारा पता दिए रहे हों, आप रहे हो कि नहीं रहे हो, एला तो मैं नहीं जानत भाई। मुनियादी करे बर बोले रहे कोटवार ला। तो फोन तो लगाते जी। अरे भाई, नंबर लगी तब। पानी गिरे से नेटवर्क के प्रॉब्लम से बस। ए, रुक, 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 रुक। मोला कुछ नहीं समझत रहे ना। अब चला, अब पता चलही। सरपंच बलात हे। हो, ले चल ना, कहाँ लेके जाबे तू? हाँ, त चल ना, उहाँ त तुमन ला भर भर के मिलही। हो, ले चल, चल, चल। चल, चल। कोला डरा, हाँ, के बिना नीत के डराने वाला। हो, देवार हो, देवार हो। हो। बैठा जी, बैठा। अरे भाई, ये का बैठत हो? ये मा आराम से दूर दूर में बैठा थोड़ा। ओ, तो मोर डौकी के तीर में नहीं बैठूं, तो दूसर के डौकी के तीर में बैठूं। अरे वो ऐसा नहीं बोलत हंव मोर भाई, ये कर बैठा, ये कर बैठा, आराम से बैठा, पानी वानी पियो पहले। ओ, ये पानी हे, अरे थोकन बासियो ला पानी वानी ले आओ जी, बासियो से देवाने वाला तो। हो मालिक, नहीं लागे पानी। हो, नहीं लागे, नहीं लागे। हो, बड़ धर्मी दयालु कस लागत हे। हो, बैठे। हाँ, कैसे जी, का का बेचे आए हा? जानत हो समस्या मन ला, ऐसे ऐसे होवत हे, कोरोना वायरस फैलत हे तेला, फिर भी काबर तुमन इतना कन तंग करत हो भाई? कोटवार ह मोर से बोले रिहिसे हे कि मानत नहीं कहिके, काबर नहीं मानत हो? तो हाँ, वो थोड़ी बगरात हूँ। तो कौन बगरात हे? तो इसलिए असन हर गाँव में, वो गाँव में, वो गाँव में जा जा के लात हो, हैं? ओ, त कमाबो नहीं त काला खाबो मालिक। अरे तोरे घर रहिबो त इहाँ देबे खाए पिए बर हमन ला। ओ, चारे हमला पोसी, तोला पोसी, सरपंच हर, मोर लइका ला पोसी, इकरे घर रहिबो। अरे रे, ये कैसे बात करत हो तुमन, हैं? ओ, त काला खाबो, प्यार से तुमन ला समझात हों, फिर भी नहीं मानत हो। बैठो, अभी मैं बुलात हूँ शासन ला। बोला, बोला, कौन ला बोला? ओ, डोरा रे, बोला, चुप रे, जी, कोटवार से मत बोला। फोन करो, फोन करो। अभी तुम्हारा बत्ती पड़ही, बुलात हूँ। अरे, बोला, जा, जा, बोला जी, बेटे। सरपंच जी, तो सरपंच तक अधूरी वाला खरीदार है। अभी बुलात हूँ। ओ, बोला ले, बोला ले। बोलो। हेलो, हाँ, करण सर। हाँ, थोड़ा प्रॉब्लम हो गे हे हमर पंचायत में कि एक बाहर ले कोई आदमी आए हे, लॉकडाउन बर रखे रहेन ते नहीं मानत हे, थोड़ा जल्दी पहुँचा भाई। अच्छा, अच्छा। हाँ, जल्दी। हमन आप मन ला एखर बर बुलाए हन कि ये बहुत बड़े समस्या, महामारी ह फैला जात हे दुनिया भर में, है ना? तो हमन अपन गांव ला सुरक्षा रखे के कारण, हैं, लॉकडाउन रखे हन, कोटवार से मुनादी कई बार करवा डारे हन, फिर भी बाहर के आदमी मन आके हमर गांव में घुस जात हे जबरदस्ती। कोटवार के कहे नहीं मानत हे, मोर कहे ला नहीं मानत हे। अब एमा परेशान होके आप मन ला हमन अवगत करवाए हन कि आवा थोड़ा समझाओ के, देवार देवारी मन आए, पहले तो दो एक जने आ रहिस हे, फिर पूरा परिवार सहित आ रहिस। अब नहीं मानिस, समझा डारे, कोटवार समझा डारे, दो जो मोर पंच भाई हे साथी, वो मन समझा डारे, फिर भी नहीं माना। आप मन थोड़ा हमर हेल्प करो, धमकावा, डरावा और प्रताड़ित ज़्यादा नहीं करना है और ओला भगावा, एखरे बर आप मन ला बुलाए हन हमर गाँव में। ठीक है ना, तो अपन लोग जो देवार देवारी लोग जो भी है, है ना, बुलवाओ, बुलवाओ। जी सर। देखो कौन है, निकालो तो। हाँ। अरे मोर, अरे इधर का। चला, चला, भीतर चला, दरोगा जी बुला। ओ, ओ, चल, ले, चल, चल, चल। ओ, चल। बैठो, बैठो। ओए, दूर दूर बैठो। दूर दूर बैठो, दूर दूर में। ओ भाई जी, भारी कड़क पुलिस ही पुलिस। तुमन के मास्क कहाँ हे? कैसन मास्क? जैसे हमन लगाए हन। का? आप मन अपन मुंह कान ला ढको, जो रखे हो ना, मुंह कान ला बंद करो अपन। ओ, ऐसे का था? हाँ, हाँ। ओ। मुंह नाक अच्छे से ढक लो। ओ, ओ रे, रे, ढक ले तू। ओ रे। चल, यही मैडम, यार। हाँ, ठीक है। हाँ। अब ठीक है मैडम। हाँ। अच्छा, तो तुम ही लोग हो जो पूरे गांव में हल्ला मचा के रखे हो? अच्छा, तो तुम ही लोग हो जो पूरे गांव में परेशान करके रखे हो? ओ, मैं का परेशान करत हंव? मैं खुदे परेशान हंव मालिक, मोर नान नान लोग लइका हे। अबे लोग लइका काका नहीं रहे बे? ओ, खच्चर के नहीं है। अबे चुप, उल्टा बात करते हो। बैठो तो जगह पे। हाँ, पूछा तो ना बे, लॉकडाउन के बारे में का जानथस? ओ, लॉक के बारे में जानथस, डाउन के बारे में तू भर हो। चुप बे, कुछ बोले था बे। चुप बिल्कुल। बस, बस, जान डारे हो। का जान डारे? अबे जे मैं तेला। हो, तो फिर जाना था, तो पूछा काबर है? अबे चुप, बिल्कुल चुप। उल्टा मुझे पूछे चालू कर दिया। चुपचाप बैठ। पहले ये बता बेटा, तैं कोन गांव में रहिथस? अबे बोल ना बे। ओ, चुप, चुप बैठे हो, फिर बोल, बोल के दे। क्या कहूँ रे? पूरा परेशान करके रख दिया। हो। हो बोलता है बे? हो। अरे कोटवार। जी हुजूर। जाओ, मेरी गाड़ी डिक्की में एक रजिस्टर पड़ा है, लेकर आओ। अभी इन सबका चालान बनाता हूँ मैं। जी सर। ये लो सर। मैडम। Yes sir. इन सब का अता पता नाम लिखो, बाद में इनका चालान करेंगे। जी सर। तुम्हारा नाम क्या है रे? मोला के हे? तुम्हें क्या लगता है? ओ कोटवार ला कहाथे। सही से बताओ, नाम क्या है तुम्हारा? ओ प्राणनाथ हावे। ये कैसा नाम है? ओ जइसन सब के रहिथे। तुम्हारा सरनम गोत्र क्या है? ओ स्वामी हे। तुम्हारे गांव और मोहल्ले क्या नाम से पुकारते हैं? ओ साजन कहिथे। और तुम्हें गांव वाले किस नाम से पुकारते हैं? ओ पुकारथे ना मैडम, बलमा कहिके पुकारथे। मेरे सर देने लग गए सर, आप ही पूछिए इससे। ये जो सब बताए हो, सब सही है ना? झूठ तो नहीं बोल रहे हो? हो, मैं जिंदगी में कभू सच नहीं बोले, झूठ का बोलूं भाई? अरे ठीक है, ठीक है, ठीक है, अपना ग्राम बताओ। ओ, मोर ग्राम ला कहिथस, 75 किलोग्राम तो हूँ। वैसा ग्राम नहीं बे। तो कौन सा ग्राम? गाँव रे गाँव। ओ, गाँव ला पूछत हस साहेब, मोर गाँव तो भूगाँव हरे। पोस्ट बता। ओ, मैं एक बार पोस्ट नहीं करे हूँ, नहीं डाले हूँ। अबे पूरा दिमाग खराब करके रख दिया। ओ। अब बोलता है बे। ओ। डाकघर। ओ, फरकोद हे। और तुम्हारा थाना? ओ, काला कहिथस, लौकी थाना, मखना थाना, रखिया थाना, उही ला तो दे हन। पूरा दिमाग खराब करके रख दिया। ओ। हाँ बोलता है बे। ओ। ए कोटवार। जी हुजूर। अरे यार, तो समझाओ यार इसको यार। अरे, एला मैं समझा समझा थक गे, हमर गांव के सरपंच समझा समझा थक गे, हमर से समझ जातिस त आप मन थोड़े बलातेन हुजूर। देखो, तुमन जो भी गोदना गोदत हो, है ना, एक दूसरे के घर जात हो, एकर मुंह टा, ओकर मुंह टा, है ना, तो जो गोदना गोदत हो सुई में, वो सुई में तुम ओकर हाथ से गोदना गोदे, ओकर हाथ से गोदना गोदे, कोन आदमी ला कोरोना हे त गम पाबे? नहीं पास ना। जब तक छूबे और तो गोदना गोदे, दूसरा तक गोदना गोदे जाबे, तो कोरोना फैली कि नहीं फैली? वही पाय के अभी सरकार लॉकडाउन करे गे हवय, घर में रहो, सुरक्षित रहो कुछ दिन के लिए। जब लॉकडाउन खत्म हो तो घर से फिर बाहर निकलबो अपन, समझत हो ना मोर बात ला? तो घर से बाहर निकलत हो तो भाई मास्क पहन के बाहर निकलो, इसके जब पहन लगाए मास्क है ऐसे नहीं है साहब। नहीं है तो मैं दे दूँ, मोर पास है, मैं तुम्हें दे दूँ, लेकिन भाई घर में सुरक्षित रहो, 4 दिन लॉकडाउन के पालन कर लो, 2, 4 दिन, 8 दिन जो भी देकर, है कि नहीं? तो मैं तुम्हारा दे दूँ मास्क, मैडम। Yes sir. ये लो मास्क। एला मास्क कहिथे? ये लो पहनो, ठीक है? कैसे बांधबो साहब? ऐसे बांध दो, पीछे से रस्सी करके, ठीक है? और बड़े सुरक्षित घर में रहो 2-4 दिन, हमारा लॉकडाउन खत्म होते तक। हाँ साहेब, धन्यवाद। हम नहीं जानत रहेन कि ऐसे, ऐसे। एक चीज समझाते महोदय भी कहना सही बात है, तो थोड़ा नियम के पालन करो। ओ मालिक। ठीक है? नहीं जानत रहे। हाँ, यही समझाबो तो भाई, अब तुम लाइन हमन भाई। हो, हो, हो। बढ़िया रहो, घर में रहो, सुरक्षित रहो, है ना? लॉकडाउन के पालन करो, हो। है ना? जान है तो जहान है। तुमन सुरक्षित रहो तो हम सुरक्षित रहो भाई, है कि नहीं भाई? हो, हो, हो। तो समझ गए हो? बिल्कुल समझ गए मालिक। ठीक। हो। जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर नाटक पसंद आइसे तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो और बेल आइकन के घंटी ला दबाए बर झन भुलाओ।